مولانا مولانا محمد صلی اللہ علیہ وسلم یا رسول اللہ. بسم اللہ الرحمن الرحیم الحمدللہ رب العالمین الرحمن الرحیم. اٹھایا ہے وہ بستہ اٹھایا ہے جی کر کر دے جو تبلیغ کرنے جا رہے ہیں. اے اچھا جو تبلیغ میں بھی اچھی جس کے نال میرا ویسے کمینہ میرے نبی کو نہیں دیکھا نہیں نکل کر دے صدمے سمجھاؤ کا دینی ہے یہ کرنا ہے وہ کرنا ہے جی رب سے ہی مانگنا ہے. میں نے کہا یہ سارے رب سے ہی مانگتے ہیں اور سمجھ آپ نے مانگتے کسی کو دیکھا؟ میں نے کہا رب سے ہی تو مانگتے ہیں. میرا رب ہے وعدہ شریف ہے جس کے آگے ہم نے رکنا ہے سجدہ کرنا ہے. پھر اللہ تعالیٰ نے کیوں کہا یا ایھا الذین آمنوا اتقوا اللہ وکونوا مع الصادقین. اور میرے سچے پاکیزہ لوگوں کے خلاف بھوکے گی بولے گی میں اس وقت میں قیامت کے دن پوچھے گا. نعرہ رسالت، نعرہ حیدری، نعرہ حیدری، شان اولیاء حضرت بابا چھوٹے شاہ بادشاہ. نعرہ تکبیر، نعرہ رسالت، نعرہ تکبیر، نعرہ رسالت. پچھا دے بابا چھوٹے شاہ سرکار. بسم اللہ الرحمن الرحیم. نگاہ ولی میں وہ تاثیر دیکھی، بدلتی ہزاروں کی تقدیر دیکھی. میں بحیثیت صدر انجمن علماء اہل سنت رجوری کے اور مبلغ اہل سنت کا ہونے کے میں حضرت قبلہ چھوٹے شاہ سرکار رحمۃ اللہ تعالیٰ علیہ کے سالانہ عرس کے مبارک موقع پر ضلع پونچھ اور راجوری بلکہ پورے جموں کشمیر کی عوام کو جہاں تک بھی میری آواز پہنچ رہی ہے آپ کے اس چینل کے ذریعے سے میں سب کو مبارکباد پیش کرتا ہوں. میں تقریباً یہاں پر 27-28 سال سے حاضری دیتا ہوں برابر. بیچ میں کرونا تھا اور اس کی وجہ سے 2 سال ہم لوگ نہیں آ سکے ہیں. تو اب یہ ہے کہ روزے ان پرانے لوگوں کے رکھے ہوئے ہیں اور عیدیں ہماری ہو رہی ہیں. باقی جو بھی انتظامات ہوتے ہیں یہاں ہم لوگ تو فیض حاصل کرنے کے لیے آتے ہیں اور یہ ولی اللہ کا مزار ہے. یہاں پر تو بلا لحاظ مذہب و ملت رنگ و نسل لوگ آتے ہیں. اب کچھ کمیاں بھی ہوتی ہیں تو اس کا اظہار بھی کرنا مناسب نہیں ہوتا ہے کیونکہ ہم تو وہاں فقیر بن کے آئے ہیں، مانگنے کے لیے آئے ہیں. تو البتہ پہلے اعلانات ہوتے تھے، اس میں کوئی شک نہیں ہے. اس انتظام میں اور آج کے انتظام میں زمین آسمان کا فرق ہے. تو پبلک تو آتی ہے، یہ ولی اللہ کی روحانیت ہے کہ یہ کھینچ کے لاتے ہیں. باقی جس طرح کا انتظام ہونا چاہیے جو پہلے ہوتا تھا وہ، کیونکہ میں 27-28 سال سے یہاں پر آتا ہوں، ان انتظامات میں تو فرق ہے. پہلے جو ذوق شوق ہوتا تھا انتظامیہ کی طرف سے بھی، اوقاف کی طرف سے بھی، ویسا والا تو مجھے کوئی دکھائی نہیں دیا ہے. نعرہ تکبیر، نعرہ
अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। असल में आज हज़रत बाबर छोटे शाह बादशाह रहमतुल्लाह अलैह का यह उर्स पाक बड़ी शान शौकत के साथ मनाया जा रहा है। कल यहाँ पर ख़त्मात मुअज़्ज़मात का इंतज़ाम था, उलमाए किराम के बयानात थे और आज यहाँ पर रस्म अलम अदा की गई है। हज़ारों की तादाद में यहाँ पर ज़ायरीन जो है वो बिला लिहाज़ मज़हब व मिल्लत माशाअल्लाह अपनी अक़ीदतों की यहाँ पर लेकर अक़ीदतों का फूल हाजिर आए हैं और यह उर्स पाक बहुत अरसे से हो रहा है और माशाअल्लाह यहाँ पर बहुत अच्छा इंतज़ाम है, नज़्म व नस्क़ है। यहाँ पर खाने का बहुत अच्छा इंतज़ाम और हाज़रीन के रहने का बहुत अच्छा इंतज़ाम है माशाअल्लाह। आपको ये अर्ज़ करूं कि मैं तो गैर सियासी आदमी हूं, मौलाना आदमी हूं, लेकिन एक बात ज़रूर ये कहूँगा कि जितनी खस्ता हालत, टूरिज़म की बात तो छोड़िए, जो सड़कों की खस्ता हालत मैंने रास्ते में देखी है वो तो मैं इतना हैरान हूँ कि दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई है। लेकिन हमारी मेंढर की आने वाली सड़कें, इसी रास्ते से हमारे अफसरान जाते होंगे, डीसी साहब भी जाते होंगे और भी अफसरान जाते होंगे। जो बुरी हालत सड़कों की है इस इलाके में, तामीर और तरक्की के लिहाज से मेरी आवाज़ अगर पहुँचती है ऊपर तक कहीं तो आप इस आवाज़ को पहुँचाएँ कि तामीर और तरक्की के लिहाज से यहाँ कुछ भी नहीं है। जो सड़कों की हालत है, जो खड्डा जहाँ था वो भरा नहीं गया है, वो वहाँ से और ज़्यादा बदतर हो गया है। तो रजौरी और पुंछ के साथ तो सुतीला जो बर्ताव है वो हमारे साथ तो आज से थोड़ा, ये तो ज़माने से चला आ रहा है और वो हम देखते आ रहे हैं। हमारे यहाँ टूरिज़म के मुताबिक जो तामीर और तरक्की होनी चाहिए, जो यहाँ पर काम होने चाहिए, वो बिल्कुल ज़मीनी सतह पर कागज़ों में होंगे, लेकिन ज़मीनी सतह पर बिल्कुल ज़ीरो है, कुछ भी नहीं है। हाँ, आज जो यहाँ पे दुआ जो की गई यहाँ पे छोटे शाह के मज़ार पे, ये जो 2 दिन का उर्स था आज अपने इख्तिताम में है। तो इस पर हमने भी अपनी हाज़िरी दी। यहाँ पे बेसिकली जो एडमिनिस्ट्रेटर औकाफ़ हैं हमारे ACR साहब हैं, उनकी कुछ मसरूफियात की वजह से वो ना आ सके, इसकी वजह से मुझे हुक्म हुआ और मैं हाज़िर हुआ। तो अल्लाह पाक से दुआ है कि हमें सही दीन के रास्ते पे लगाए। अल्लाह ताला हमें जो भटके हुए लोग हैं उनसे बचाए और हमें जो है बेसिक ये चीज़ समझनी होगी, बेसिक इस्लाम की टीचिंग्स जो हैं, जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अहदीस मुबारका हैं, जो कुरान में अल्लाह ने हमारे लिए हुक्म दिया है, जो उसवा हुस्ना नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हयात तैयबा हमारे लिए है, हमने बेसिक वही टीचिंग इस्लाम की फ़ॉलो करनी है ताकि हमारी ज़िंदगी भी कामयाब हो सके और आखिरत में भी हम कामयाब। जैसे देखा गया कि पीछे 2 साल से हमारा जो कोरोना की वजह से लॉकडाउन था, रिस्ट्रिक्शंस थी और ये उस हिसाब से उर्स पाक जो नहीं मनाया गया। इस साल भी वो कुछ ऐसा ही इंतज़ाम रहा जिसकी वजह से लोगों को प्रॉपर्ली हम एड्रेस नहीं कर सके, प्रॉपर्ली इन्फॉर्म नहीं कर सके। चलो इंशाल्लाह इस साल भी बेहतर हुआ तो आगे और इंशाल्लाह बेहतरी करने की कोशिश।